कबो ना आराम मिली। आली बिया मेकअप वाली का जाने कौन देश के बिया का हो मेकअप तू मसाला पीस तड़ू त के भगवान जी आके पीस दिहन का कर दिए दिन रात सुतले रही। हां तनी तू बड़ बाड़ू ना डांट बोल सकेलू। हां जी दीदी जी बड़ा छोट के कौन बात है काम से एगो त एगो बोलला के चार गो जवाब देती है। इतने तो कर बाप मातारी संस्कार दे के भेजले बेटे कि जई है त ससुरा में सबसे बजी है। गइल रही कहे हाथ में सोर के भेजा देला स। हां त कपार पर चढ़ा के उ रखले बना त हाथ ना मिस के भेजा देई। ला शर्म तन को कतरी बाटे कि बोर्ड जटे जे काम कर तड़ी स। हटी हटी हम पीस छोड़ दो कन्या पीस ले ना हटी हम जानत बोलाई बानी एगो इहां के बानी आ तो राई रही जा कि छोट पतो आई छोट बलु गोती नहीं आई तो करी हटी कह जाए कह जे त हम चल जाई नहीं घर एकदम हमरा देख नहीं खे तो बर्दाश्त नहीं कर समझलू। बैठी जवा के समझाई बैठी बेटा बतनी गईनी है देवर जी से कहानी है सब बती है तो कहते ना ऐसा बात बा हम जाके समझा देतनी वो समझाते रह गए हमें तो लगा था कि समझावे के जगह पावरी प्यार करे लगल। वो काम करना मसाला छोड़ मसाला पीसल छोड़ ना चल सब खड़ा होकर सब दुआरी पे चल सब ए बार ना अलगा लेके रह से एक में ओकर नौकर ना है आदमी की जब तक बना के दे त खा के आज सूती चल उठ खड़ा हो। छाव थैले बना दीदी जी देख आओ सो, जल्दी आओ सो। तो कैसे बना खई हन आओ सर सुनो तनी जी बाबा जी देवर जी निकल से तो मैं हरा के घर में घुसल बनी काम करे खातिर नौकरानी लगी खाना बना के दे ई देखी बहुत खेला घर में हो गल समझनी मेहरारू ले अलगा रही हमनी की बस के बात नहीं खे समझनी का हाजी का बोलते जा घर में हद हो गई बटे देखी जा हमार मत के मत बोले ठीक बा हम कर दें काम त ना कर अरे का बोले कि ढेर अपने मत पहले रहे काम करे ना कुछ कर दिया। हमरा से मत बोल लोग तो घर में घुसल रहता नहीं घुसाले रहता नहीं वही में देखी अरे जी तोरा के जखनी तेरा काम रख कोहले बोला चलाओ कोहले रहे ना काम कर खाली इधर कहां जाता उधर का भाग उधर मार के हम लोग का तोड़ देल बला आई माई कितना रे मुझे बोलते जी यार है लागता हम झूठ तनी अच्छे आइले 2-4 महीना होता रे और सब बतिया तेरा के जो खड़े कहने की धीरे से छोड़ जाके खाना ना बनाओ कितना दिन भाभी बनाई है तो नहीं सुन ले जखनी ना जखनी तरस कहने की जा पहले खाना ना बनाए चुप एक ना सही देला जवाब काज के हमनी के कोनो नौकर बनिहार नहीं की जो उतरल देवर जी एक काम करी जब रौरा मेहर लेके सुतई के बता अलगे हो जाई अलगे बनाई जा खाई जा रवा के लाड प्यार से पूछ ले अलगे ना रहम त ना रहम कोई हमरो कान खोल के सुन लेवे एगुड़े में रहम कोई हमरा के देखाई सुना गई बना के देता है ना बना देख ली रवा के प्यार से पूछ ले ये तो नो पर न समझ में आवता है क्या बता दिमाग बनू हां अरे खुद हरारू से प्यार से बतिया अगर मिल के काम करबू बनाइबू खइबू